नेपाः बहुजाति, बहुधर्म व बहुभाषा दुगु राष्ट्र खः। थनया थीथी जातजातिया थःथःगु हे संस्कार व संस्कृति दु। बहुसंस्कृतिया नामं नं परिचित नेपाः देय्‌या आदिवासी नेवाःत संस्कार व संस्कृतिया ख्यलय् अतिकं हे च्वन्ह्याःगु खने दु धाःसा थीथी विशेषतां जाःगु स्वनिगः मध्ये नं यलया म्हसीका ब्यागलं कथंया खने दु। थनया काष्ठकला, प्रस्तरकला, वास्तुकला व हस्तकला निर्मित असंख्य प्राचीन देगः, सतः, विहार व चैत्यतय्‌गुपाखें नं यल देय् प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। ज्वजलपा, नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। कला संस्कृति व सम्पदां जाःगु नगर यलया ऐतिहासिक व प्राचीन बस्ती निर्माण जुयाच्वंगु मूर्त व अमूर्त सम्पदा कलात्मक दृष्टिकोणं अतिकं हे सुन्दर खने दु। कला कौशलं भरिपूर्णगु नगर यलया थाय् थासय् निर्माण जुयाच्वंगु बौद्ध विहार व चैत्यतय्‌गु महत्व नं यक्व हे दु। थुकी मध्ये नं आपालं बौद्ध चिन्ह व बौद्ध मूर्ति तयाः दय्‌कातःगु थुगु देगःयात 9000 बुद्धया देगः नं धायेगु याः। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं टेराकोटा आर्टया अनुपम नमुना कथं निर्माण यानातःगु यलया महाबौद्धय् अवस्थित नेपाःया वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु शिखर शैली निर्मित महाबुद्ध देगःया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु, स्वयादिसँ। यल कला संस्कृति व सम्पदां जाःगु नगर खः। थनया प्राचीन बस्ती व कलात्मक रूपं अतिकं हे सुन्दर खने दुगु थीथी देगः, चैत्य व थाय् थासय् निर्माण यानातःगु बौद्ध विहार व गुम्बात अतिकं हे मनमोहक खने दु। कलाकारिताया अनुपम नमुना न्ह्यब्वयातःगु थज्याःगु मूर्त अमूर्त सम्पदा निर्माणया झ्वलय् नेवाःतय्‌गु योगदान यक्व हे खने दु। थज्याःगु मू वंगु सम्पदाया अवलोकन व अनुसन्धानया निंतिं थन असंख्य स्वदेशी व विदेशी पर्यटकतय्‌गु आगमन खंके फइ। थथे थीथी मूर्त अमूर्त सम्पदा मध्ये कला कौशलं तःमिगु नगर यलया महाबौद्धय् अवस्थित नेपाःया वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु शिखर शैली निर्मित महाबौद्ध नं छगू खः। नेपाःया मध्यमाञ्चल विकास क्षेत्र बागमती अञ्चलय् लाःगु यल देय् विश्व सम्पदा सूची सूचीकृत जुयाच्वंगु दु। थ्व हे यलया लाय्‌कुं पूर्व उत्तरपाखे नुगः त्वालय् अवस्थित लुँहितिं भतिचा वनेवं वडा नम्बर 6 स्थित उकुबाहा त्वाः खने दइ। मू लँया सिथय् अष्टमंगल अंकितगु छगू ध्वाखा खने दइ। थ्व हे ध्वाखां दुहां वनाः मेगु छगू लुखा नं वइ। थन हे अंगलय् षट्भुज गणेश व लिक्क हे चतुर्भुज महाकाल नं खने दइ। अथे हे विहारय् दुहां वनेगु मू लुखाया च्वय् ज्वागं नं तयातःगु दु। थ्व हे लुखां दुहां वनेवं थन तीन पुस्ताया अथक मेहनत व लगनं निर्माण यानातःगु कलात्मक शिखर शैलीगु देगः महाबौद्ध स्थापित जुयाच्वंगु दु। 671 सालय् देगः शिलान्यास जुल। व शिलान्यास जुयाः अभयराज शाक्य वंशं व दय्‌का यंकु यंकुं व देगः निर्माण जुयाच्वंच्वं व बिचय् देगः निर्माण सम्पन्न मजुइकं अभयराज देहावसान जुल। अले व जूबलय् वइ काय् पिं बुद्धजु, विशेष यानाः बुद्धजु धइम्ह दक्वसिया चीम्ह काय्‌नं थुकियात निरन्तरता ब्वःबिल। वं नं थ्व देगः दय्‌केगु सुरु यानावं, उइ नं थ्व देगः दय्‌केगु निर्माण पूरा मजुइवं वय्‌कलं दिवंगत जुयाबिज्यात। अले हानं वइ तुं काय् जीवराज धइम्हसिनं थः काय् जयमणि धकाः धइम्ह साथ कयाः थ्व देगःया निरन्तरता ब्वःबिल। अले इयां इयां देगः शिलान्यास जू 36 वर्ष लिपा धायेबलय् 615 सालय्, नेपाल सम्बत 615 सालय् थ्व देगः शिलान्यास जू। व देगः 36 साल लिपा धकाः धायेबलय्, 36 वर्ष लिपा धकाः धायेबलय् 721, नेपाल सम्बत 721, विक्रम सम्बत 1658 सालय्, अले थ्व शिवसिंह मल्लया पालय्, शिवसिंह मल्लयापाखें थ्व देगःया निर्माण सम्पन्न जुल। शिखर शैली निर्मित थुगु देगः नेपाःया न्हापांगु सम्पदा खः। थुगु देगः भारतया बोधगया अथे धइगु भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्त याःगु थाय्‌या प्रतिमूर्ति स्वरूप थुगु सम्पदाया जगेर्नाया निंतिं उकुबाहाया स्थानीय श्री अभयराज शाक्यज्यूपाखें नेपाल सम्बत 685 सँ निर्माण याःगु खः। थौंकन्हय् स्वयाः 460-65 वर्ष न्ह्यः थन हे च्वंम्ह छम्ह बौद्ध विद्वान पण्डित अभयराज शाक्य थः बौद्ध तीर्थयात्रा भ्रमणया क्रमय् चाःहिलाः वं बुद्धगया थ्यंकाः अन बुद्धगयाय् च्वंगु महाबोधि देगः खनाः तसकं प्रभावित जुयाः थः च्वनाच्वंगु वासस्थानय् नं व थें तुं जाःगु आकार प्रकारय् चिह्यः जूसां अन च्वंगु देगः तसकं तःधं। व स्वयाः आकारं चिह्यः जूसां व हे प्रकारया छगः देगः दय्‌केगु धकाः संकल्प यानाः प्यदँ न्यादँ अन हे च्वनाच्वनाः अन हे बिते यानाः थःम्हं दय्‌केगु पति धकाः थःगु गज्याःगु कल्पना यानागु खः, व देगःया फुक्क नाप नक्सा तयार यानाः अन योजना दय्‌काः थन लिहां वयाः थन थ्व थासय् च्वनाच्वनाः थन न्हापांनिसें थन विराजमान जुयाच्वंम्ह कुलदेवी, विद्याधरी देवी पुजा आराधना यानाः नेपाल सम्बत 685 साल धायेबलय् विक्रम सम्बत 1622 सालय् थ्व देगःया शिलान्यास याःगु। वय्‌कःया देहावसान लिपा नेपाल सम्बत 721 सँ वय्‌कःया काय् व छय्‌पाखें करिब 36 दँ बिकाः देगः निर्माण कार्य सम्पन्न याःगु खः धइगु वंशावली उल्लेख यानातःगु दु। विक्रम सम्बत 1990 सालया तःभुखाय्‌या कारणं क्षति जूगु थुगु देगःया जीर्णोद्धार पुलांगु शैलीं हे जूगु खः धइगु धापू दु धाःसा विक्रम सम्बत 2072 सालया तःभुखाय्‌या कारणं दुनावःगु थुगु देगः हाकनं छकः जीर्णोद्धार याःगु खः। थ्व 90 सालय् भुखाय् वःबलय् ला थुके तसकं क्षति जुल। थ्व देगःया बच्छि, च्वय्‌या बच्छि ला फुक्क कुतुं वःगु खत। अले व कुतुं वःबलय् उकियात फुक्क थन हे च्वंपिं सकलें मिले जुयाः उकियात अन तत्कालीन सरकारयाके, नेपाल सरकारयाके 3100 दां त्याये कयाः उबलय् भूकम्प पीडित उद्धार समिति धकाः दय्‌कातःगु दु, उकियात त्याये कयाः थन हे च्वंपिं कलाकार मिले जुयाः व बच्छि देगः स्यंपति उकियात नं पूवंकाः 3 दँ बिकाः उकियात दय्‌काः पूवंगु। अले अथें तुं थ्व 72 सालय् भुखाय् वःबलय् नं गथे जुल धकाः धाःसा, थ्व पिने थ्व देगःया स्वरूप छुं स्यंगु खने मदुसां दुने दुने थासं थासय् यक्व चर्के जूगु खनेदत। देगःया बनावट व छचाःखेरं बुद्धया प्रतिमा कियाः बांलाक दय्‌कातःगु थुगु देगः अतिकं हे आकर्षक खने दु। आपालं बौद्ध चिन्ह व बुद्ध मूर्ति तयाः दय्‌कातःगु थुगु देगःयात 9000 बुद्धया देगः नं धायेगु याः धाःसा तिब्बतियनतय्‌सं महाबुद्ध सांगेत्वंगु धाइगु खः। थ्व गथे धकाः धाःसा, आः थ्व दय्‌कूबलय् थुके बुद्ध ला खास 9000 मरु, तर बुद्धया प्रतीक नं थुके तयाः जम्मा 9000 धकाः थुकथं दय्‌कातःगु दु। अथे जूगु कारणं थुकेत 9000 बुद्धया देगः नं धाइ। अथें तुं थुकेत तिब्बतीतय्‌सं, इमिसं तिब्बत भाषां थुकेत सांगेत्वंगु धकाः नं धायेगु याः। सांगेत्वंगु धकाः धाइगु छु धकाः धाःसा सांगे धइम्ह बुद्ध भगवान जुल। त्वंगारयो 1000 जुल, गुरुयो 9। ज्या 9000 बुद्धयो देगः। नेपाःया हे वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु देगःया ग्वाखःचाय् बुद्ध मूर्तित पलिस्था यानातःगु दु धाःसा देगःया दक्वसिबय् च्वय् सुवर्ण चैत्य तयातःगु दु। छुयातःगु अप्पां निर्माण यानातःगु थुगु देगः न्हय्गू तल्ला यानातःगु खने दु। पवित्र तीर्थस्थल बुद्धगयाया स्वरूप अनुसारं दय्कातःगु देगलय् कुशल कलाकारपिनिगु कलाकृति न्ह्यब्वयातःगु दु। स्वये हे यइपुसे च्वंगु देगःया भूमि तल्लाय् पूर्वाभिमुखम्ह भूमि स्पर्श मुद्रा बिज्यानाच्वंम्ह श्री शाक्यमुनि तथागत खने दइ। कमलासनय् विराजमान वसपोलया जःखः श्री अमोघपाश लोकेश्वर, श्री महामञ्जुश्री, रत्नगर्भ बोधिसत्व, प्रज्ञापारमिता देवी व श्री वज्राङ्कुश विराजमान जुयाच्वंगु दु। अथे हे स्वागत मण्डपया चाकलय् छसिकथं बोधिसत्वपिं समन्तभद्र बोधिसत्व, वज्रपाणि, श्री दीपंकर तथागत व अनागत बुद्ध मैत्रेय नं खने दइ। देगःया छचाःखेरं मत च्याकेया निंतिं दलुपाः व द्यःया न्ह्यःने चाकःलाक्क ख्यःदेवा नं तयातःगु दु। शाक्यमुनिया न्ह्यःने प्रस्तरं निर्मित धर्मधातु मण्डल व उकी द्यःने वज्र छगः नं तयातःगु दु। प्रदक्षिणा मार्गय् दुने चाःहिला वनीगु अंगलय् थाय् थासय् मेमेगु नं मूर्तित पलिस्था यानातःगु दु। गथे कि कलशा देवी, रत्नपाणि बोधिसत्व, प्रतिभानुकूट बोधिसत्व, गन्धहस्ती, वज्रवरदा देवी, अमृतप्रभ बोधिसत्व, सरस्वती, भद्रपाल, चन्द्रप्रभ, सागरमती, विश्वपाणि व वसुन्धरा देवी आदि। अथे हे देगःया निगूगु तल्लाय् ह्याउँगु वर्णम्ह अमिताभ बुद्ध विराजमान जुयाच्वंगु खने दु। छिसं स्वयाच्वनादीगु खः टेराकोटा आर्टया अनुपम नमुनाकथं निर्माण यानातःगु यलया महाबौद्धय् अवस्थित नेपाःया वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु शिखर शैली निर्मित महाबुद्ध देगःया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया ल्यं दनिगु रिपोर्ट ज्वनावयेगु हे जुइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् टेराकोटा आर्टया अनुपम नमुनाकथं निर्माण यानातःगु यलया महाबौद्धय् अवस्थित नेपाःया वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु शिखर शैली निर्मित महाबुद्ध देगःया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया ल्यं दनिगु रिपोर्ट। तथागतया छचाःखेर रत्नोष्णीष व विश्वोष्णीष तथागत व मेमेपिं बोधिसत्त्वपिं नं पलिस्था यानातःगु दु। अथे हे बारदलि पिकयातःगु प्यखें प्यंगू हे कचा देगः नं खने दु। कचा देगःया च्वकाय् चिकिचा ग्वःगु सुवर्ण चैत्य नं तयातःगु दु धाःसा हरेक चैत्य दुने छचाःखेरं अग्निकुं, नैऋत्यकुं, वायव्यकुं व ईशानकुंया कचा देगः दुने प्रस्तर कला निर्मित थीथी बोधिसत्त्वपिनिगु मूर्ति पलिस्था यानातःगु दु। महाबोधि मण्डपया नामं नं परिचित देगःया क्वसं जवय् बुद्धया पालि स्वरूप बुद्ध पादुका मण्डल नं तयातःगु दु धाःसा देगःया खवय् वरुण नागराजा अथे धइगु बसिगाः नं दु। देगःया तल्लापत्तिं प्यपाः झ्याः व कलात्मक तोरण नं तयातःगु दु। थनंलि देगःया स्वंगू तल्लाय् प्रस्तरया हे कलात्मक चैत्य छगः नं खने दु। थुकियात पञ्चजिनालय स्वयम्भू महाचैत्य धाइगु खः। थ्वया च्वय् धर्मधातु मण्डल व हाकनं मेगु तल्लाय् वज्रधातु मण्डल तयातःगु दु। अथे हे थन खुगूगु तल्लासं सर्वबुद्ध महामुकुट उष्णीष चूडामणि श्री निरञ्जन चैत्य नं तयातःगु दु। थुगु रूपं देगःया प्रत्येक अंगय् थाय् थासय् विविध देवी देवतापिनिगु मूर्ति सजय् यानाः सर्वदुर्गति परिशोधन मण्डलाकार स्वरूपं अनेक भावतत्त्व अर्थ विशुद्धि सहित यानाः सद्गति लोक विशोधन यायेगु उद्देश्य कथं खुगू तल्लाय् विभाजन यानाः तयातःगु दु। द्वलंद्वः बुद्ध मूर्ति अंकित जुयाच्वंगु थुगु देगलय् विविध सांस्कृतिक, धार्मिक, बौद्ध दर्शन ज्ञानया प्रतीकात्मक स्वरूप कथं सुन्दर कलाकृति न्ह्यब्वयातःगु दु। कलात्मक शैलीया तोरण व अलौकिक वीर, जन्तु, सिंह, शार्दूल, ऐरावत एवं जलकन्या, नागकन्या, हितिमंग, यक्ष, कीर्तिमुख छेपु नं तयातःगु दु। नापनापं अष्टमंगलया चिं श्रीवत्स, पुण्डरीक, ध्वज, कलश, चामर, छत्र, शंख एवं सप्तरत्न आदि शुभमंगल चिह्न संयुक्त यानाः शिल्पकलां जाःगु थुगु देगःया शोभा वृद्धि लिसें लक्ष्य नं सम्पन्न जुयाच्वंगु दु। श्री शिवदेव संस्कारित रुद्रवर्ण महाविहारया लिक्कसं लाःगु महाबोधि मण्डप श्री विद्याधरी देवी विराजमान जुयाच्वंगु पवित्रगु स्थान नं थ्व हे खः। थुगु देगःया निर्माण जुइ न्ह्यवः हे थन श्री विद्याधरी माई विराजमान जुयाच्वंगु जुल। विद्याधरी देवीयात आकाश योगिनी व आर्य मञ्जुश्री नं धायेगु याः। वसपोलयात ज्ञान बीम्ह देवी व विघ्न बाधा टरे याइम्ह देवीया रूपय् नं कायेगु याः। पण्डित अभयराजया सन्ततिपिन्सं थन लच्छि लच्छि द्यःपाः कायेगु व द्यःथाय् यायेमाःगु नित्यकर्म न्ह्याका वयाच्वंगु दु। थ्व द्यःपाः लच्छि लच्छि द्यःपाः खः। थ्व द्यःपाः नं गथे जुयाः धकाः धाःसा अभयराज आजुया न्याम्ह काय्‌पिं दु, न्हय्‌म्ह काय्‌पिं दु खः वया। न्हय्‌म्ह काय्‌पिं दुगुलिं थकालिपिं निम्ह थन त्वःताः पिने थन पिने वकु बैली धकाः धइगु, अन जसश्री महाविहार धकाः धइगु दु, बैली च्वं वन। अले बाकी दनिपिं न्याम्ह काय्‌पिनि सन्तानपिसं पालंपाः थन लच्छि छकः छकः, लच्छि लच्छि पाः जुयाच्वनी। थ्व देगलय् नित्यकर्म धकाः नि सुथय् प्रातःकालया नामसंगीति पाठ, स्तोत्र पाठ जुइ। अले विभिन्न देव देवतापिनि स्तोत्र पाठ जुइ, देखि जाय्‌केगु जुइ। अले थन सिधल ला अन थाहां वनाः च्वय्, विद्याधरी अजिथाय् च्वय्, अन देखि जाय्‌केगु जुइ। अले व देखि जाय्‌के सिधल ला। थन सुथय् बहनी न्हियान्हिथं तुतः ब्वनेगु व आरती यायेगु नं चलन दु। अले थ्व बहनी धकाः धइगु थन अब कुने नामसंगीति ब्वनी थासय् अन स्तोत्र पाठ जुइ, अले विद्याधरी देवीथाय् न्हिन्हिं बहनी आरती यायेमाः, थन छचाःखेलिं मत बीमाः। थन निथं भक्तजनत दय्‌के वयेगु व घ्यः धेबा च्याकेगु नं याइ। थ्व हे चैत्यया ल्यूनेपाखे मेगु छगः चैत्य नं खंके फइ। थुगु चैत्य थ्व हे महाबौद्ध चैत्य लिसें ज्वःलाक्क दय्‌कातःगु खने दु। इलय् ब्यलय् वःगु तःपुखाय्‌या कारणं दुनावःगु महाबुद्ध देगःया ल्यं दुगु अप्पा हे सितिं मवंक हाकनं प्रयोगय् हयाः थुगु देगः दय्‌कूगु खः। व माइदेवी देगः गथे धकाः धाःसा जब अब 90 सालया तःपुखाचं देगः कुतुं वल, कुतुं वल, अले देगः पुनर्निर्माण जुल। अले उकी बांबांलाः अब टुक्रात, द्यःत, उखें थुखें वांछ्वये उचित मजूगु कारणं यानाः, द्यःया मूर्तित वांछ्वये उचित मजूगु कारणं यानाः अन हे थाय् स्कू दुगुलिं यानाः अन हे आः थन बुद्धया देगः दबू जुल। उकी नाप थन माइदेवी नं दत, बुद्ध जननी माइदेवी नं मन्दिर दत धकाः धाःसा यक्व बांलाइ धकाः यानाः व हे टुक्रा स्यं स्यं टुक्रात ह्वनाः थ्व चियागु देगः दय्‌कातःगु। थुकियात मायादेवी धाइगु खः। थन मायादेवीया मूर्ति पलिस्था यानातःगु दु। छचाःखेरं गौतम बुद्ध, चन्द्र महारोशन, अचलवीर व सरस्वतीया मूर्ति नं बिज्याकातःगु दु। देगःया च्वकाय् सुवर्ण चैत्य नं खने दु। देगःया न्ह्यःने चिकिचा ग्वःगु ल्वहंयागु धर्मधातु व उकी द्यःने वज्र नं दु। तत्कालीन मल्ल जुजु शिवसिंह मल्लयापाखें पुजाआजा यानाः उद्घाटन याःगु थुगु देगः टेराकोटा आर्टया अनुपम नमुना खः। थुगु देगः तिब्बती जगतय् सांग्ये त्वंगुया नामं प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। थ्व छगू मू वंगु सम्पदा खः। थुलि अमूल्यगु सम्पदा संरक्षणया निंतिं झीपिं सकलें सक्रिय जुइमाःगु जरुरी खने दु। कुशल कलाकारपिनिगु ल्हाःया सीपं निर्माण यानातःगु थुगु देगः छगू अद्वितीय नमुना खः। छिसं स्वयादिल, टेराकोटा आर्टया अनुपम नमुनाकथं निर्माण यानातःगु यलया महाबौद्धय् अवस्थित नेपाःया वास्तुकलाया क्षेत्रय् विशिष्ट स्थानय् लाःगु शिखर शैली निर्मित महाबुद्ध देगःया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्‌सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्‌सिया 10 ताः इलय् नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें ज्याझ्वःपाखें जि अनुषा नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।